Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। हॅलो। प्रेरमाई वास करेवाळ चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवालाल महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, परमपूज्य गुरुवर्य लक्ष्मण चैतन्य बापू वृंदावन धामपाल, अखिल भारतीय गुरु प्रेमदासजी बाबा, राष्ट्रीय संत बंजारा रत्नवीर सिंह बापूजी, महान तपेश्वरी रामराव बापूजी, बाळ ब्रह्मचारी योगानंद बापूजी, नगरवासी नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, मेंबर, पोलीस पटल्या, तंटामुक्तेर अध्यक्ष, गामे गामेती आवे आप्त गोत्र, मित्र, समधी, सगासेण। सारी बेटे जको भाविक भक्त भाई आणि भेनो, बेटे जको मारी याडी भेन, भाई आणि भेनो। आज हमारे लक्ष्मण नगर तांडेर माई भजनेरो प्रोग्राम लेर माई आये छ। पुण्यतिथी निमित्तेती सज्जनो, केरो तात्पर्य म्हणजे आपणेन सेन मालम छ, हमारे कैलासवासी बाबुराव पवार ई बापू जायन आज 12 महिना वेगे। ओर पेल पुण्यतिथी घड्याळ माई लाये छ हमारे वसंत बाबुराव पवार, रवींद्र बाबुराव पवार आणि संदीप बाबुराव पवार, तीन बेटा आणि तीन बेटी। तीन बेटा, तीन बेटीरो परिवार, सुखी संसार। मेरे सज्जनो, आबादी आबादेती सज्जनो करन चलेगे। अब ये पृथ्वी तले पर जे जन्मेन आये छ, मरे करता आये छ, कोई रे करता कोनी आये। आपण से मरे करता आये छा, रे सारू कोनी आये छा। प्यारे सज्जनो, सूरत से किरत बड़ी बिना पंखी उड़ जाए, सूरत तो जाती रहे, किरत कभी ना जाए। मनक्यार कीर्ति अमूल्य छ, अमर छ। सज्जनो, भाई भाईरो जोड जमारो मेळावा माईती हमारे गोकुळ महाराज, देवीदास महाराज, हमारे बाबुराव महाराज, भाई भाईरो, मेरे सज्जनो, भाईरो जिव्हाळा, भाईरो प्रेम। आज भाई माईती भाई चलेगे। आज 12 दन वेगे, 12 महिना वेगे। वो कारणेती कार्यक्रम घड्याळ माई लावो छा। बापेर पुण्यतिथी, आज बापेन क्षणोक्षणी ध्यान करे सारू मेरे सज्जनो, ई पुण्यतिथी भगवान परमात्मान विनंती करा जाता रे समाई आत्मान, हा, ओर जीवात्मान शांती मळे सारू, वन पुण्याई कमी पड री अतरी वन पुण्याई मळी छे। अब थोडसं के आपण तो पंडू राजान पुण्याई वत कमी पडी, ओरे दृष्टी मुंडाग। मेरे सज्जनो, यम लोक पापी लोकुन मारे जको वन देखो वाटेनी जन नारदेन हात निरूपण कीधो आणि मारे पांडवेन, मारे धर्मेन को की राष्ट्रयज्ञ करो, तो वोतेरो पुण्याई वोन मळी, पांडवेन भगवान जागा आछी दिनो। जो हमारे बाबुराव मामान मेरे सज्जनो भगवान जागा आछी दिये, हनु केतो हुयो, म सेरे पाव दर्शन लुचू, से बेटे जको, मेरे सज्जनो, मज पामरासी काय थोरपण, पायीची आवाहन पायी बरी। मेरे सज्जनो, म काई एखादी महाराज छेनी, पण एक सज्जनो आशीर्वादे अनुसार प्रेमदासजी बाबारे एक संदर्भ मारे ताणी ओर आशीर्वाद देती, से मारे गुरुजनेर आशीर्वाद देताणी, मेरे सज्जनो, ई मारे दैवगतीर माई आई करताणी भजनेरो प्रोग्राम म आपणे समोर सादर करू छू आणि लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। तोन हाक मारू सगुणा मावे। तोन हाक मारू बासरेरी मावे। भाइयो, सांप्रदायिक कीर्तनेर माई कच, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी। जो हानू हमारे बंजारा समाजेर माई गुरुवर्य प्रेमदासजी बाबा वर्णन करगे, बापदादा वर्णन करगे, सेवादास महाराज सुद्धा वो याडीन हाक मारो, हे जगदंबे आदिशक्ती आदिमाया। 11 वर्षेरे उमरेर माई मेरे सज्जनो, जना भाटारो नंगारा वजायो, पान झांझेरी, पानेरी झांझ वजायो, जना मेरे सज्जनो धुणेरो शिरा बणायो, जना स्तुती किदो, धावा किदो, आणि वो जगदंबान हाक मारो, जनारो भजन छी, तोन हाक मारू सगुणा मावर, लज्या रख मेरी माँ, धावा किदो तो, जू मेरे सज्जनो ई प्रथम गोरमाटीरे माई मेरे सज्जनो ई भजन छ। येन भजन के जावछ, भजन काई हसाडेरो रेनी, भजन काई रवाडेरो रेनी, भजन काई शेरारो रेनी। हा, मेरे भाइयो, ई भजन वच, भजनेती भरोसो बेसच, जना भक्तीरो मार्ग कळच, चाहे गायेवाळो आछे मतेरो, वच स्वार्थ स्वतः स्वतः हितेरो वच, हित ते करावे देवाचे चिंतन। मेरे भाइयो, कारण ई साधु संत स्तुती किदेच, धावा किदेच, करुणा किदेच, कारण मेरे सज्जनो, ई परंपराती ये वात चली आरीच। करतानी मेरे सज्जनो, देवे बिना चालेनी एक श्वास, चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलवीत? अरे। भगवान बोलाय चालावाळो छ मेरे भाइयो, भगवान छ, पण दखायवाळा वस्तु छेनी। भगवान मेरे भाइयो, दखायेर वस्तु छेनी, ई मनेम रखाडेर छ। हा, मेरे सज्जनो, देव पावयासी गेलो, देव होऊन ठेलो, देव देखेन गे जको देवच वेगे। ई मेरे भाइयो, भक्ती काई माथेम लेन हिंडेर छेनी, ओरे करता भगवंते शिवाय ई चालरो कोनी, चालरो। देवे बिना चालेनी एक श्वास, ई श्वासोश्वास जे बार आणि माई प्राणवायु आणि अपान वायु जो चालरो छ, माई बार श्वास जो चलारो छ, चालरो छ, येन कोईतरी चलावाळो छ, करन ई चालरो छ। हात हालच करपा ओरी, तिन्ही तालेरी हातेम दोरी, देवे बिना चालेनी एक श्वास। ई श्वास जर बंद पडगो तो आटपगो। मेरे भाइयो, ई जो चलारो छ, ई फुफ्फुसे माईती जो चलारो छ, ई कारागिरी वो मालकेर हातेम छ, कारण वो प्रभुन विनंती छ, प्रभुन। विनंती। रघुपति राजा राम बोलो, बोले दो। बोले दो वाणी मा तोले दो रे। रघुपति राजा राम बोलो, बोले दो। बोले दो वाणी मा तोले दो रे। रघुपति राजा राम बोलो, बोले दो, बोले दो वाणी मा तोले दो। रघुपति राजा राम बोलो। आओ, राम नामेती लाखो उधरगे। डुबे पाणी माईती उतरगे। भाई, भाई। आओ, राम नामेती लाखो उधरगे। डुबे पाणी माईती उतरगे। मन मग्न नामेन डोले। हो, हो, हो। भाइयो, रघुपति राजा राम बोलो, बोले दो, वाणीम तोले दो। थोडा ई कोनी हो कोनी के? घणो। हाव। धासरो छ। शिस्त कोनी आ रे। Hello, hello, hello. मेरे भाइयो, राम नामेती लाखो उधरगे, डूबे पाणी माईती वो तरगे। साधु संत, मेरे सज्जनो, भगवंतेर नामेर माई मग्न वेगो, जीव जावो अथवा रावो, पांडुरंग दृढ भावो। मेरे भाइयो, जावो चाहे रावो। हा, चलेगो तरी चालिये। ओन कत नित्य नेम नामी ते प्राणी, दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी। जो मनख्या, मेरे भाइयो, नित्य नेम काई छेनी, तू छी मारो म छू तारो, हनु मग्न पडे तिथे रेतो विय, मेरे सज्जनो, ओर दृष्टीती ऊ देखच, ऊ दिव्य दृष्टी दछ, ऊ सेरे हुरदेर माई छ, करतानी मेरे भाइयो, भजन करेच तो मन मग्न नामेन डोले दो, मन मग्न नामेन डोले दो, बोले दो, वाणीम तोले दो, वाणीम तोले। ही वाणी पवित्र बनाय सारू, एक चित्तेती करा भजन। आव, आव, आव। ऊ जन्मेरो करो साधन। भाई वाह। मुरली वाळेन डोले। एक चित्तेती करा भजन। अरे भाई वाह। ऊ जन्मेरो करो साधन। वाह, वाह, वाह। ओ मुरली वाळेन तोले। रघुपति राजा राम। मेरे भाइयो, एक चित्तेती करा भजन। तमार घणो चालो, थोड़ा कमी आवाज करो। ये दो। मेरे भाइयो, एक चित्तेती करा भजन, एक चित्तेती करा भजन, ऊ जन्मेरो खरो साधन। मेरे भाइयो, भजन काई सहज वेनी रे, भजन काई सेराय पुरता रेनी, भजन काई एखादी सेराय सारू रेनी, भजन एक छंद करन छेनी। मेरे भाइयो, एक चित्तेती करा भजन, ऊ जन्मेरो खरो साधन। ये जीवनेरो साध्य करे सारू मेरे सज्जनो, करे कत मुरली वाळेन तोले दो, उन दया आवजाव, ऊ आतानी पटल केसी बेजाव। मेरे भाइयो, ओरे करता भजन वत्राज कोनी, ऊ तो भाव भगतीती मोलावत। अरे वाह! ओरे जीवाळाम लालच लावत। वाह भाई वाह! ज्ञानेरी कवाडी बोले, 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 बोले। रघुपति राजा राम बोले, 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 बोले। आओ, ऊ तो भाव भगतीती मोलावत। ओरे जीवाळाम लालच लावत। ज्ञानेरी कवाडी खोले। रघुपति राम। भाव भक्तीती मोलावच। हानु कोनी। मेरे भाइयो, सोनेती चांदीती भगवान कोनी मोलायो। भगवान एके तुळसीरे पत्तार माई मेरे सज्जनो। हा, तुळसीरे पत्ताती मोलागो। मेरे भाइयो, अशो भगवंत छ, भगवंत दयाळू छ, भगवंत प्रेमी छ, प्रेमेळ छ, मनेती बोलायवाळो। ऊ भाव भक्तीती मोलावच, ओरे जिव्हाळाम लालच लावच, जो ओरे कनेरो छ, जे जिव्हाळा कनेरो छ, ओन लालच लावच, पण ज्ञानेरी कवाडी खोले तो ओळखेवाळो चावच। ओळखिला हरी धन्य तो संसारी अन मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित। मेरे भाइयो, ई ओन घडावच, ऊ मोलावच, ऊ मळावच, पण वशो व्यक्ती लागच, व्यक्ती लागच। अरे भाई, मेरे सज्जनो, हमारे मंडळी सप्रेम भेट देर माई आवच। हा, उत्तम महाबू राठोड, जांभरू तांडा, इनेर, हा? डांबरूर तांडा, येनूर सामती सुद्धा 101 रुपया देणगी छ। अंकुश मगन राठोड, लक्ष्मीनगर, कोनी के? हा, लक्ष्मण नगर, बापूजीर जमाईच के? हा, बापूजीर जमाई, ओनूर सामती सुद्धा 101 रुपया देणगी छ। कैलास रामभाऊ राठोड, देवळाई, येनूर सामती सुद्धा 101 रुपया देणगी छ। देणगी बद्दल धन्यवाद छ। करन विनंती करेछा, हे परमेश्वरा, तोन धावा कराछा, हमच धावा किदे करन कोनी, मेरे सज्जनो, ये पृथ्वी तले जो जन्मेला छ, ओन अधिकार छ। येथे सर्वांसी आहे अधिकार, कलियुग उद्धार। हरीच्या नामे। अन वोरे सारू मेरे भाइयो, प्रगती वेनी, वोरे सारू ये वात अमलेम ले सारू मेरे सज्जनो, नरसिंग महाराज चव्हाण, नरसिंग महाराज चव्हाण येने सामुती 1 रुपया आणि गजानन पवार, रेवाळा। हा, तमार, हा, ठीक छ, ठीक छ। सज्जनो, बापूजीरो भतीजो, येनूर सामती सुद्धा 101 रुपया देणगी छ। शिवाजी रंगनाथ राठोड, येनूर सामती 51 रुपया, वैशाली ज्ञानेश्वर पवार। नानकी बोडी। हा, वोनूर सामती सुद्धा 51 रुपया, कमल मांगीलाल आडे, येने सामती 21 रुपया, असे देणगी छ, देणगी बद्दल धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात छ। रघुपती राजा राम बोल, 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 पछतायो वेळ चली जाय। तोच प्रकाश दिवो वलाय। प्रेमदास के दोष धोले। पछतायो वेळ चली जाय। तोच प्रकाश दिवो वलाय। आज के दोष बोले। का केरे छ? मेरे भाइयो, वेळ छ रे। आजेरो दन सवार कोनी आव, दन विये, दन मळिये। मेरे भाइयो, आजेर तारीख सवार कोनी मळ। तारीख मळ जाय तो दन कोनी मळ, दन मळ जाय तो मिना बदल जाय, मिना बदल जाय तो साल बदल जाय। ई मनुष्य छ, ई मनुष्य छ। मेरे भाइयो, एक एक वेळ चल जाय, पछताये वेळ चली जाय हो। काई भडा हम वेते काई, हम रेते ते काई, आणि वो दन चले गे भडा, काई करा हम। मेरे सेनो, सोबते साथी वेतो तो हमारे सोबतेर माई रेतो तो ऊ चले गो, काई करा, अरे ऊ चले गो, जो तू भी जाळो छे, तू भी। अरे भले आदमी, ऊ माटी काले चले गो, पण एक दन तू जायज। हम का मरिया, हम का जाया? मेरे भाइयो, एक वेळाती जन्म मळो छ रे भिया। भारी आचो जीवन हे भिया, मळगो छ तोन कमाये धन रे, समाळो येन। भारी आचो जीवन भिया, मळगो छ तोन कमाये धन, समाळो येन। ए भिया, भारी आचो जीवन। लक्ष 84 फेरा फरन आवगे छा रे ये मानव जीवनेमा। देखो होटो फरन। काई चावच? अरे, लिए सोनो चांदी कमी पड जाय, असो सुंदर देह भगवान दिनो छ भगवान। मेरे भाइयो, सारी कमालिया, माडी, हवेली, इस्टेट कमालिया उस्यात रे जाय, पण ई जो जीवन मळो छ तमेन क्षणिक छ। 1,84,000 फेरा फरेरे बाद ई मनक्यारो जन्म मळो छ मेरे भाइयो, येन व्यर्थ मत घालो, फालतू मत गमाओ। कारण मेरे सज्जनो, हमारे हरिभक्त परायण गुरुवर्य एकनाथ महाराज, हमारे झिलकरी मेरे सज्जनो, येनूर सामती सुद्धा 51 रुपया देणगी छ, देणगी बद्दल धन्यवाद छ। हिरालाल बदुनाईक राठोड येनूर सामती सुद्धा 51 रुपया देणगी छ। पंढरीनाथ गोपीनाथ चव्हाण येनूर सामती 21 रुपया देणगी छ। आणि येर साथोसाथ मेरे सज्जनो, देवीदास परसराम राठोड, हा, देवीदास परसराम राठोड येनूर सामती सुद्धा आणि भाविक सरपंच येनूर सामती 101 रुपया, रमेश पवार टेलर 21 रुपया, राजू गोविंद राठोड 21 रुपया, सुखदेव अर्जुन राठोड 51 रुपया, गणपत राठोड तपोवन तांडा येनूर सामती सुद्धा 21 रुपया देणगी छ, देणगी बद्दल धन्यवाद छ। ए मेरे साथियो, अरे आचो जीवन। भाइयो, हमारे मंडळीन सप्रेम भेट देरे आवच गेमा नाईक राठोड, रेवाळ लक्ष्मण नगर तांडा, येने सामती 101 रुपया, एर साथोसाथ राजू छगन राठोड। हा, हमारे झिलकरी वनुना, मेरे सज्जनो, हा, 201 रुपया देणगी छ दोईना, कारण मेरे सज्जनो, भारी आचो जीवन मळगो छ तमेन हमेन। मेरे भाइयो, पशु पक्षी येवणी माई रेते, मेरे भाइयो, ई कोनी कळतो आपण। पशु पक्षी रे बाकी येवणी रेते कळतो काई आपणेन? कोनी। ई मनक्यारे जन्म मळो छ आपणेन, मानवेर येवणी मळी छ, करतानी बाईन बाई, भियान भिया, बापेन बाप, याडीन याडी, ई कळच। पशु पक्षी येवणी रेते ते भेन भाईरो नातो कोनी रेतो। मेरे भाइयो, कारण ई साधु संत केगे छ, मार्ग दावून गेले आधी दयानिधी। संत। संत ते मार्ग दखाडन चले गे छ। ई भारी आचो जीवन, एका एका येवणी कोटी कोटी फेरा, अन तेव्हा लागे वारा मानवाचा। असो बहुत कठीणेती जन्म मळो मेरे भाइयो, कारण भारी आचो जीवन। वेळ मत घालो आलतू फालतू मा, विचार करन रिजो रे घडी चालतू मा। मत बेसो हारन। वेळ मत घालजो आलतू फालतू मा। ए भिया, सुंदर देह मळो छ रे। वेळ मत घालो आलतू फालतू मा, विचार करन रिजो घडी चालतू मा। भाई वा। मत बेसो हारन। आलतू फालतू माई वेळ मत घालो, आता होता वेळ मत घालो, येर वोर निंदा बद्री माई वेळ मत घालो, मेरे सज्जनो, येर मेरे हसी मजाके वेळ मत घालो, येर वोर लावा दोईर माई वेळ मत घालो, झगडा लगातानी छेटी हसेरो, मेरे भाई, येर माई कोनी पडो। येर वोर बांधा फोडणा केरो, लगा देरो, येर माई काई कोनी पडो। हा, वेळ मत घालो आलतू फालतू मा, विचार करन रिजो घडी चालतू मा, घडी छ ई, समय छ, मनक्या बलवान छेनी, तारो समय बलवान छ रे भिया, असो समय दुबार मळेवाळो छेनी। कारण मत बेसो हारन, अरे, हारन मत बेसो, प्रयत्न करो, ये जीवनेरो उद्धार करला, उद्धार। अरे। कन रकाडो, प्रेम नम्रता, साधु संत सेना, देगेच रे वार्ता। अरे भाई वाह। वन जावा शरण। कन रकाडो, प्रेम नम्रता। जेरे कन ई वात चूक वेगी सदार लेणु। जेरे कन वात विय, कन रकाडो, प्रेम नम्रता, साधु संत सेना, देगेच रे वार्ता। वन जावा शरण। प्रेम रखारो। दया धर्म की मूल है, पाप मूल अभिमान। दया धर्म ना छोड़िए, जब लग घट में प्राण। जेरे कन ई वात छ, मेरे भाइयो, हा, वोरसिको श्रीमंत एक छेनी। जेरे कन दया छ, जेरे कन प्रेम छ, जेरे कन नम्रता छ, मेरे भाइयो, कन रकारो प्रेम नम्रता, साधु संत देगेच वार्ता। मेरे सज्जनो, वोन जावा शरण, शरण गेल्याने काय होते? जन्म मरणाचे फेरे चुकते। मेरे भाइयो, हा शरण जाणं लागत केन? संतेन। संताची विभूती जगाचा कल्याण, देह कष्ट वीती परोपकारी कुण छ? साधु संत छ। मेरे भाइयो, जग बुडतासे जना ना देखवे डोळा, म्हणून कनवेळा। अरे बाल बच्चा जर धूड खाराणू बारक्या पडे मग तो याडी पटको चापट मारत, बेटा धूड खालो मुंडे माती काढत। जसो संत तर वाईट वाटेन जारो येतो मत रे मत। हानु सीख अकल घालेवाळो संत याडी रुकमाच, माऊली रुकमाच। मेरे भाइयो, कारण ही जिंदगी मळी छ, फुकट मत घालो, फुकट मत घालो। फुकट वेळ चली जाय करतानी मेरे सज्जनो। हमारे मंडळी सप्रे भेट में आवच हमारे झिलकरीन, सुदाम विक्रम राठोड चिंचोली, येने सामू सुद्धा 51 रुपया, बंडू हरिभाऊ आडे, लक्ष्मणनगर तांडा, 51 रुपया, वसंत बाबुराव पवार, जे बलायवाळो घरधणी, मेरे सज्जनो, हमारो मित्र, ई मन वारवार बलाव, मेरे सज्जनो, आणि ओरे आमंत्रित येती, हम आतलोक व्हायचा, तिन्ही भाईरो आग्रहती, मेरे सज्जनो, 51 रुपया देणगी छ, सुनील वसंत पवार, हा, येने सामू सुद्धा 51 रुपया, एर साथोसाथ सुनीता से? हा, सुनीता वसंत पवार, हा। हा, वनूर सामू सुद्धा 51 रुपया, एर साथोसाथ सुदाम अर्जुन राठोड 21 रुपया, असे मंडळी देणगी छ, देणगी बद्दल धन्यवाद छ। सज्जनो मेरे भाइयो, हा, ये साधु संत वतागेत वार्ता, तमेना हमेना दिशा वतागेत रे। साधु संत, मेरे भाइयो, वाईट मार्गेती आछे मार्गे ले जावाळ, ओर संत कच संत। संत केरेच संत। करो आछे कर्म, काढो मनेरो भरम, नीतिमता रे दीदो, करो दया धर्म। जावा कीर्ती करन। वा, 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 वा। आओ, करो आछे कर्म, काढो मनेरो भरम, नीतिमता रे दीजो, करो रे दया धर्म। भाई रे। शेवट काई छ? जावा कीर्ती करा रे। हा, हमेन वाटच, अरे कुण काई दिटो छ, कना छ? करो आछे कर्म, काढो मनेरो भरम, नीतिमत्ता रे दीदो, करो दया धर्म। नीतिमत्ता जेर कंस, नीतिमत्ता छूट जाय मेरे भाइयो, जना सारी सारी मेरे सज्जनो, हा, एकही र कोनी, एकही कोनी र मेरे भाइयो। आणि वो धर्मेर गलानी वे जाय, जना भगवंतेर अवतार रेणू लागिये, जना लार 10 अवतार यू लिदो मेरे भाइयो। जब जब होती है धर्म की गलानी, वो अवतार लेती है वो माँ भवानी। जना धर्म चले जाय, वर्म चले जाय, जना मेरे सज्जनो ई जग डूब जाय, अत्याचार वे जाय, जना भगवानेन अवतार लेणू लागिये आणि धर्मेरो पालन करणू लागिये। करतानी मेरे भाइयो, करो, हा, भरम काढो, नीतिमत्ता रे दीदो, कन रखाडो दया धर्म। दया रखाडो, धर्म रखाडो, जावा कीर्ती करन काई सोबत आलो छ। अरे कीर्ती जे रिये, मरगो मनक्या, ओर कीर्ती जगे माई फरती रेवाळ छ रे। माटी आचो वेतो तो, बाई आच वेती ती, काई छोरा आचो वेतो तो, काई सुंदर बोलतो तो, अन चलेगो, फक्त अतरी छ रे। तार सोबत काई कोनी आलो मेरे भाइयो। कारण शेवटेन कच, कुण आयेवाळो तो न शेवटेन कामी, बेटा बोरी करच रे, छेटी ती राम रामी। अरे वा, वा। गोविंद लिये तारण। ए मेरे भाइयो, कन मेरे भाइयो, कुण आहे तोन शेवटेन कामी, शेवटेर क्षणे पर कुण आहे तोन शेवटेन कामी, बेटा बोरी करच रे, छेटी ती राम रामी। कोई छे मेरे भाइयो, कोई छे रे शेवटेन। बोरी कच, डोकरान काई काम छ, छोरा कच, अलडाऊ करे द। पण मेरे भाइयो, तुका म्हणे आता तुला सोडविना कोणी, आणि एका चक्रपाणी वाचूनिया. वरे शिवाय कोई छेनी। ये तो आपण कामे पुरता छ, ये तो मतलबे पुरता छ। बेटाने डोकरा जर काम करतो विया, बळ चरारो विया, तो ठीक छ, नी तर बोरी कच फुकटेरा कताक दन खायची, कताक दन तो बाटी घाला, कोई सदेती देखेनी, सदेती। जतलकू काम घरे माई करत सेन मिठो लागत। मेरे भाइयो, कमाई करत जन मिठो लागत। आणि मेरे सेन हारन जर बेसगो, वोन कोई देखेनी, कोई देखेवाळो। करा मर, करा। ओ सारी घर करता ई करा मरा, एर करता लोक बेजार वेरेच, एर करता इथं काई छे, कमाई केर छ, बाप दादारी कमाई मेरे भाइयो। हा, ओरे करता मेरे सज्जनो, कुण आहे तोन शेवटेन कामी, बेटा बोडी कर छेटी ती राम रामी, गोविंद लिये तारण। कुण? भगवान। उ तोन तारण ले लिए रे, ओरे शिवाय तारेवाळो कोई छे चा, कोई छेनी। आणि उ तारेवाळो उ एक दाता छ, उ एक दाता छ। तारेवाळो उ एक दाता छ, आणि ओर कन जगेर सत्ता छ, जगेर सत्ता छ। हा, अरे ये जमानेर माई, ये पृथ्वी तले पर जे जन्मेन आये छ, मरे करता आये छ, कोई रे करता कोनी आये, रे करता कोनी आये। कुण रेगो, कुण रेवाळो? ए, आयुष्येन काळ खायेवाळो। जीवन खायेवाळो। वा, वा, वा। पेलोच भजन छ। हा। आजच बोलरो छु, नवीन भजन छ। कुण रेगो, कुण रेवाळा?